कि खिया के खूंटा पे उतार के पूरा बिग दे छबावत पति पत्नी इस दुनिया में संगे रही चाहे कोई जीव जंतु नर्मदा तो माजा मिली अलगल रही तो साजा मिली दोनों में संगे रहा माजा मिली अलगल रहा साजा मिली प्रधान यही चलते भगवान राम जब वनवास जात रहनी हो तो सीता जी कहली कि हमहू चले भगवान राम कहल के सीते तू वन मत जा वन में बड़ी कलेश होखी एक बोली पर सीता जी भगवान राम के मुंह बंद कैली कहली नाच जीव बिनु देह नदी बिनु बारी अवय सही नाथ पुरुष बिनु नारी तई नर्मदा जीव कोनो संग रही जिंदगी के मजा बा आई एगो मेहरारू के बलमुआ प्रदेश में बिरह वेदना इतना पागल करेला नु कि जितना सांप काटला विषधर से जुआड़ ना जोती जकरा देह में जवानी की आग लगल होखे ओकरा नेताजी देह पे एक बल्टा पानी बिक दिनु ओकर आग ना बुताई ना गायत्री ठाकुर को के चल गए कि पूरा न करी है दूध जरूरत पानी के अब पानी से न बुझी आग जवानी के जकरा कोस के प्यास लागल होखे ओकरा एक गिलास गरम दूध दे न दी ओकर प्यास ना जाई बेचारी सामने से एगो मेहरारू आस लगौले बाड़ी कि बलमुआ हमारा ही है तो हरियर साड़ी ले ले बनी कजरी गाय हरियर चूड़ियों ले ले बनी अब सावन में ना आइले तो साड़ी के चूल्ही में झोंक दे आ चूड़ी के लोढ़ा से फोड़ दे सोचले कि जन्माष्टमिया में है भदोइया में ना आइले तब सोचतर कि दशहरा में आई है तो हमरा कहीं तो दुर्गा जी दिखावे लेके जई है चरखा पर चढ़ाई है मेला घुमाई है गुरही जिलेबी खियाई है कौची के आ तब दशहरो में ना आई तब सोचतर के फोन करके कहतर की रुपया ना दशहरा में नाई लो अब बुझाता कि दीपावली में नाई ना कार्तिकों में नाई वो छठो घाटी कोसी भर के बोल रही वहू ना होखी 4 रुपया कमा सोना दहाता कोयला पर छापा मरले बड़ा तू जाए बोल लेकिन तारा घाटी लगी पूंजी में हमर जिया कोहकावता कैसे हम मेहरारू के तरफ श्राप देता नहीं कि तारा पूंजी में बरकत ना होखी ना वैसा नंग बड़ाई का करी नौ के कसहू जोड़ब तो 9 आई 9 का 9 दुनिया 18 8 के 9 9 तिया 27 7 2 9 9 चौका 36 6 3 9 9 5 45 5 4 9 यही तरह 99 81 8 सोनू सिंह जी साधु जी अभियंता के दोस्त अभियंतों के तनी 500 हमरों के तनी बहुत सुंदर बहुत विचार सुंदर हार्दिक प्रणाम बा सोनू भाई के। अब देखी मेहरारू भर भर आंख लेके रोवत तारी कहतर की देह बुझाता जवानी से कि दियर के कोकरी भइल बा फूट फाट ना जाए दादा देह में बर्फ के पानी रगड़तानी आग शांत होत नहीं खे ना जाए मट्टी लगन रुपया के मार रुपया कैसे कहता